जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो सुबह सुबह में हो गे रहेंव तैयार। अब काबर कि हमन ला आज जाना रहिस गाँव। गाँव में हे हमर ननंद जी हा, जेकर यहाँ छोटे से नन्ही परी आहे, मतलब कि हमर भांजी। ओकर आज नामकरण संस्कार हे संगवारी हो। तो हमन सब इकट्ठा होवत रहे हन एक आंटी जी के घर के पास में ही, काबर वहाँ से हमन ला कुछ कुछ सामान लेना रहिस हे। तो ओकर घर के मैं छोटा से वीडियो बना हव संगवारी हो। कितना सुंदर ओकर घर हे, ये देख सकथो। तुलसी माता भी विराजमान हे और भोलेनाथ जी भी विराजमान हे। दीदी बाहर से आए रहिस हे, ओकर वजह से वो भी तैयार हो गे रहिस ओकर यहाँ। ओकर बाद सब सामान वगैरह सब इकट्ठा वगैरह करके हमन निकल गे रहेन गाँव के लिए। ये देख सकथो आप। और गाँव में जब हमन आएन ना, तो पूजा चालू हो गे रहिस हे। ओकर वजह से हमन सब भी आते ही पूजा में बैठ गे रहे हन। और हमर बिटिया रानी, मतलब भांजी के नाम रखिस यहाँ पर कुमारी छायाश्री। कितना सुंदर नाम हे ना संगवारी हो, जो कि यहाँ पर सब गायत्री परिवार से रिलेटेड हे। तो यहाँ पर गायत्री माता के पूजा के माध्यम से ही नामकरण होवत रहिस हे। तो यहाँ पर महाराज जी बिटिया रानी के सर में स्वास्तिक बनात हे और बिटिया रानी ला खूब आशीर्वाद देत हे। ओकर बाद इकर मन के जो बाड़ी हे ना संगवारी हो, मोर ननंद जी के, वहाँ बहुत मात्रा में फल, फ्रूट, फूल, ये सब पौधा वगैरह मन सब लगे हुए हे। तो हमन, मैं और हमर जेठानी जी पूरा घूमे में लग गे रहे हन। खाना वगैरह खाए के बाद में बहुत एंजॉय करे हन पूरा बाड़ी मन ला। ये देख सकथो बंदर ला, मोर तरफ ही आत रहिस जब मैं वीडियो बनात रहे हूँ तब। और ये देख सकथो संगवारी हो, गेंदा के फूल, केला के केरा कितना सारा है। ऐसे ही यहाँ बहुत सारा केला है। और ये हरे बंगला के पान, पूरा घर में ही पूरा छा गे हे, छछल गे हे एकर डारा हा। कुछ कुछ सामान ला मोला घर भी लाना रहिस हे, तो जो मोर ननंद जी के चाची सासू माँ हे ना, वो मोर पूरा हेल्प करत रहिस सब चीज ला तोड़े में, समेटे में। ओकर बाद शाम को हमन घर के लिए रवाना हो गे रहे हन और घर आने के टाइम पर ही दीदी जी के प्लानिंग हो गे रहिस हे कि आज के रात के खाना हमर उकर यहाँ रही। तो आते ही हमन सब साग सब्जी साफ वगैरह करे में लग गे रहेन, सब्जी वगैरह बनाए में लग गे रहेन। तो दीदी जी यहाँ पर बनात हे पालक भाजी, आलू, बड़ी और जीरा के चटनी और ये हरे डोड़का संगवारी हो। तो ये सब चीज के अभी सब्जी बनही और सलाद वगैरह भी बनही। तो ये देख सकथो, जीरा के चटनी में दीदी डालत हे ये रखिया के बड़ी ला, काबर कि ओकर खटास कम हो जाए। ओकर बाद मोला चखे बर दे रहिस हे, एकदम टेस्टी ये चटनी बने रहिस हे। ओकर बाद हमन सब लग गे रहेन सब्जी वगैरह ला कंप्लीट बनाए बर। दोनों झन बहुत दिन बाद मिले रहेन, ओकर वजह से कुछ कुछ फोटो वीडियो वगैरह क्लिक करत करत हमन खाना सब्जी ला बनाए रहेन। और पति देव जी भी आ गे रहिस हे, जो दीदी सलाद बनाए रहिस ना, ओला खाए में लग गे रहिस ओहा, ये देख सकथो आप। तो संगवारी हो, आज के मोर छोटे से ये मिनी ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, तो मोला कमेंट करके जरूर बताहू। और मोर चैनल में अगर नया होहू ना, तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर दूहू। धन्यवाद।